मस्जिद कुबा के अंदर मोहतरम खैर कोरी सज्जाद अली अल्लाह तबारक व तआला जी ज़ात दोस्तन के सलामत रखे। जन्नत यारी शरीफ के सिलसिले से मस्जिद कुबा में अल्लाह के जिक्र मदीने वाले दोस्त सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दुरूद की महफिल सजाई जाए। सुभान अल्लाह। हिन सुनी महफिल में अल्लाह के ज़ात बरकात तवासा गुनाहगारन के अचण जी तौफीक अता फरमाई। आमीन। जो घरड़ो ज़िम्मो उन जो बेशक सुभान तवा असा जे घरड़े जे अंगण ते जेकॾहिं को अची वयो त उन खे राज़ी रखण जो ज़िम्मो तव्हां ऐं असां जो हूंदो आहे। सुभान बेशक छो त जंहिंजो घर आहे इज़त उन जी अथई। जै जगह ते हींअर तव्हां सां वेठा आहियूं इन घर जो हिकिड़ो मालिक आहे। बेशक सुभान अल्लाह। तव्हां असां कमज़ोर आहियूं, तव्हां असां सुस्त आहियूं, तव्हां असां गुनाहगार आहियूं, तव्हां असांजी ताक़त महदूद आहे, तव्हां असांजी सोच महदूद आहे। ओ पंहिंजे तले जी इज्जत प्यारी हूंदी आहे। बेशक बेशक जेको कायनात जो खालिक आहे, जेको कायनात जो मालिक आहे, जंहिंजी ताक़त जंहिंजी कुदरत जो कोई मट न आहे उन बेनियाज़ रब खे बि पंहिंजे तलड़े जी इज्जत प्यारी आहे। सुभान अल्लाह। बेशक अजीज दोस्तों दीन फितरी या गैर फितरी ना है। दीन के थोड़ी समझण की जरूरत है। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात व बरकात जे पाक घर में अचण वारो तव्हां सां सभिनी खे मुबारक हो। जो मरण जे घड़ी खां अॻु में अल्लाह पंहिंजे ज़िक्र जी महफ़िल नसीब फरमाए। आमीन। सुभान अल्लाह। इंसान जीअं अमड़ जे पेट में बचड़ो अञा जिस्म वठी तैयार थींदो आहे, तस्वीर बनाइण वारो मुंहिंजो करीम रब उन जी तस्वीर बनाईंदो आहे। सुभान अल्लाह। हकीकत साह बचड़े के अमड़ जे पेट में पवंदो आहे, मुंहिंजो अल्लाह उन जी तकदीर लिखी छॾींदो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। जीजन अमड़ जे पेट में बचड़े के साह अल्लाह जे ज़ात उन जी तकदीर लिखी छॾी त दुनिया जे अंदर कहिड़े हाल में हिन खे मोकिलणो आहे, दुनिया में केतिरा साल हिन जी ज़िंदगी आहे, मौत जी घड़ी ज़िंदगीअ जा साल, मौत जी जगह सब कुछ तव्हां सां अञा अमड़ जे पेट में आहियो। लिखण वारे यार उते ई पंहिंजो कमु पूरो करे छॾियो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। जीअं माण्हू प्यारा दोस्तों अमड़ जे पेट मां निकिरंदो आहे, अॻे
अगिया बानो पोया मौत। हकीकत जाओ जाओ सही सुभान अल्लाह। कोई अक्लमंद माण्हू पंहिंजे पीछे करण वारे को बेखबर कोन रहंदो आहे। हर अक्लमंद माण्हू चाहींदो आहे यार हे माण्हू लगातार मुंहिंजो पीछो थो करे, 2 ॾींहनि खां मुंहिंजे पोयां आहे, 3 ॾींहनि खां मुंहिंजे पोयां आहे, आख़िर में जेको मक़सद सां आहे जेको मुंहिंजो पीछो नथो छॾे। ऐं अकुल वारा जेकॾहिं को 2 ॾींहं 3 ॾींहं तुंहिंजो पीछो करे त तुंहिंजो दिलि ऐं दिमाग़ तोखे मजबूर करे त सोच त इहो पीछो छो थो करे। इन जो मतिलबु छा आहे? मौत तुंहिंजे अमड़ जे पेट में निकरण खां वठी लागी तो पीछो पियो करे छॾे, उन लाइ सोचो त पीछो छो थो करे। सुभान अल्लाह कोन सोचो। जेकॾहिं दुनिया जे अंदरि अल्लाह पीछे करण वारे जे पोयां केरु तवज्जो न ॾींदो चवंदा बेवकूफ़ आहे। हकीकत जेकॾहिं पीछे करण वारे खे पीछे करण ते तवज्जो ॾेई पुछंदो तोसां ख़ैर आहे या को दुनिया खां मुंहिंजे पोयां पियो लॻी, चवंदा अकुलमंद आहे त मुंहिंजा सोना मुस्लमान भाउ अचो त उन यार खे बि यादि कयो जेको अमड़ जे पेट मां निकरण खां वठी लागी तो तव्हां असांजो पीछो करे रहियो आहे। उन जो नालो आहे मौत। सुभान अल्लाह। उन जो नालो छा आहे? मौत। ऐं उन बेनियाज़ जे कुदरत ते निहार सही बात। कंहिंखे बि मूं समेत तव्हां सां कंहिंखे बि अल्लाह इहो कोन ॿुधायो त तुंहिंजी ज़िंदगी 5 साल या 50 साल या ॿुधाए त तुंहिंजी ज़िंदगी हेतिरी आहे। मुंहिंजे करीम रब जे ज़ात फरमायो ऐं मुंहिंजा बाना मां अल्लाह जी कुदरत में जेकी कुछ कयो वेंदो आहे वो हिकमत खां ख़ाली कोन हूंदो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मां अल्लाह ॼाणा थो बेशक त ऐं मुंहिंजा बाना अगर तोखे न पक्की ख़बर पवे त अञा 5 साल मां हिते आहियां त पोइ तूं आपे खां निकिरी वेंदी। हकीकत इन करे मां अल्लाह तुंहिंजे मौत जो इल्म पंहिंजी कुदरत में महफूज़ रखियो। हा मुंहिंजो रब फरमाए थो उन्हनि पंहिंजे आशिक़नि सादिक़नि खे मां अल्लाह रुॻी उन्हनि जो मौत न पर दुनिया जो मौत बि नसे छॾियो आहे त केरु केॾी महिल वेंदो ऐं केरु केॾी महिल वेंदो। सुभान अल्लाह। हकीकत लेकिन उन्हनि खे सही बात जिनके ख़बर पवण खां पोइ वधीक ख़ौफ़ अल्लाह जी ज़ात जो मौजूद आहे। सुभान अल्लाह। ऐं मुंहिंजा पाना इन करे मां अल्लाह तोखे मौत जी ख़बर न ॾिनी त केॾी महिल तो वटि महिमान ईंदो त तूं हमेशह अल्लाह जे ख़ौफ़ में रही त यार ही ग़लति कमु न कयां। मौत मथे ते आहे मतां सुभाणे मौत अची वञे ऐं मां मरी पवां त मुंहिंजो छा थींदो। सही बात। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। छो त मुंहिंजे सोने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इंसान जंहिं हाल में मरंदो महशर जे मैदान में अल्लाह जे दरबार में उन हाल में पहुंचंदो। हकीकत सही हो जागो था मुंहिंजा दोस्त। सही सुभान अल्लाह। जंहिं हाल में इंसान दुनिया का खात्मा थींदो अल्लाह जे दरबार में इंसान उन हाल में पहुंचंदो। इन करे बुजुर्गान दीन रोई काहू करे फरमाइनान ऐ अल्लाह जा बाना रात जो सुमण खां पहिरीं अल्लाह का मुआफ़ी घुरी पोइ सुम्ह। कहिड़ी ख़बर आहे तुंहिंजी ज़िंदगी जी आख़िरी रात। सुभान अल्लाह। वाह सही वाह हकीकत। सुबुह जो घरों निकिरी खैर जी दुआ घुरी निकिर कहिड़ी ख़बर तुंहिंजे ज़िंदगी जो आख़िरी ॾींहुं हुजे। ऐं जेको अल्लाह जे ख़ौफ़ में ज़िंदगी गुज़ारींदो आहे मुंहिंजो अल्लाह उनखे दुनिया खां बेखौफ़ करे छॾे। तव्हां सां जेके
अल्लाह जो खौफ दिल में नथा रखो सदाई डप में कदे वडेरे जो डप कदे पुलिस जो डप कदे औलाद जो डप कदे पाड़े वारन जो डप कदे गुरबत जो डप कदे दौलत घणी थे तदे डप त को खणी न वने दौलत ना है तदे डप त पेट बिठो पाली मुस सदाई डप में रहंदा हूं छाजे करे जो दिल में खुदा जो खौफ ना है हकीकत अल्लाह अल्लाह जंहिंजे दिल में अल्लाह जो खौफ होंदो आहे जो अल्लाह तो फरमाए ओ मां रब जो खौफ रखण वारा तो मां हिक जो खौफ रखियो आहे मूं तोखे पूरी दुनिया खां बेखौफ करे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जी ज़ात जो खौफ उन जे दिल में पैदा थींदो जेको मौत के कोन विसारे अल्लाह सुभान जैना मौत को विसारे छड़ियो उनके खुदा जो खौफ अंदर में पैदा होता है सुभान जो तो मौत हिक विछोड़े जो नालो आहे हकीकत मौत हिक विछोड़े जो नालो आहे जेको नंढे वॾे खे कोन ॾिसंदो आहे अमीर गरीब खे कोन ॾिसंदो आहे आगाह अपनी मौत से कोई बशर नहीं सामान 100 बरस का एक पल की खबर वाह सही वाह सुभान अल्लाह रूमिन जो दौरा ट्रे भाई पाण में जेके अल्लाह जी वहदानियत जी प्रचार करा था बता घणा भाई रे बात सुभान वक्त के बादशाह के खबर पई त ट्रे जना है सिर्फ ट्रे जना जेके वतन था अल्लाह अल्लाह कदा मुझे बादशाही हाँ बादशाह तुझे बादशाही में आहिर ट्रे पर अल्लाह अल्लाह कदा था वतन बची जो नहीं की बादशाही हुस्न क्यों कई जना अची में केर आयो अल्लाह जबान है सुभान अल्लाह एड़ो खुदा बादशाह माया उन्होंने टिनी खिली चयो तू बादशाह नहीं तू तो कदा कर भी नहीं बादशाह जो बादशाह असा जो सुभान अल्लाह सुभान दादे तो सुभान बादशाह के जलाल बादशाह की जलाल है उन्हें जो तो के खबर तो के इंसान को क्या है जो जी असा के खबर एक पेना कर जादू क्या कर रहे हो एक कमजोर जादू क्या कर रहे हो एक ज़ईफ जादू क्या कर रहे हो चितवा मुखे पेना कर क्या चुचो हां अल्लाह अल्लाह मुखे कदा कर हां मुखे ज़ईफ हां चलो आओ तो तार के पाजी ताकत दिखाया जे तुझी ताकत कुछ नहीं तो मुझे रब जी सुभान अल्लाह वाह सही बादशाह ऐलान किया कि इनन जे सामने ट्रे कणहा तेल जा गरम कया अल्लाह मुसलमान जागो जा हां सही सुभान अल्लाह इनन चुन्नी भाई जे सामने ट्रे कणहा तेल जा तैयार करे उनन के बाहियो एतरी बाहियो जो वो तेल टस के जेनी मन तेल टस के तो बादशाह जे यो खबर है नंढो अगियो ते बादशाह पहिरी मुखे उछला सुभान अल्लाह सुभान वडो अगियो थियो नंढे के कोई कर बादशाह है नंढो वडो माया पहिरी हक मुझे मथो मा तू मुखे न खणे में उछला विचे जो न कहा भई वडो भी न नंढो भी न बादशाह पहिरी मुखे उछला बादशाह ने यार हैरत है कजी वयो त मु हेदी जिंदगी गुजारिया मौत के सीने सा लगाण वाला हेड़ा मन सुभान अल्लाह सही घड़ी खड़ जिला पांचे फैसले के दुआ करती है पांचे वजीरन की बुराई मामलो छाए कि केर इंसान जेके सामो मौत दिसन था पिया कण हो तैयार लॻो पियो मुझा नौकर की इशारे जा मुतसिलन इन जे दिल में जरे जी बराबर की ख्याल है सुभान अल्लाह उनन जे बादशाह ये भग क्यों है ये दर भग क्यों इकड़े के उछला अल्लाह सुभान अल्लाह इकड़े के उछला खबर है जेनी मल बादशाह इकड़े के तेल जे कणे में उछला
वो ट्रकी इंसान जो हाथ चाहे इंसान जो हाथ चाहे माने दोस्त जेडी मला वो ट्रकी ए लाल जो नबी के टीले खबर जी देर जो तो करी पोया ऊंचवे मुखे उछला नेट में के उछला जेडी मला बे के उछला क्यों हरी तैयार बीठा बादशाह मारो कर देर थी बादशाह के सब दिमाग खराब चवा जे असा जो दिमाग खराब ना है तू तैन तेल के तो इसी असा पंजे यार जो दी तो जे आलो कदम तेला असा पंजे करीम रब जी उन कुर्ब वाली जन्नत जा मंदिर काबिल सवारो कर मुखे मुझे सुभान अल्लाह इते हिकड़ो वजीर हुयो बादशाह जो वडो उन जो बादशाह मामलो उलझी वियो इहो नौजवान कयो मुझे हवाले मुखे मोहलत दियो हेतरा ॾींहं 5-7 जेके घुरी मुंहिंजो ज़िम्मो आहे हिनखे अहिड़ो तोते वांगुरु पढ़ाए जो तव्हांजे बादशाही पाण ई सजदो बि कंदो ऐं चवंदो त बादशाह बि ई आहे त ख़ुदा बि ई आहे जागो था बादशाह की ॻाल्हि सम्झ में आई बादशाह जो ठीक है इनके वठी वजीर उन नौजवान के वठी आयो अचे पंहिंजे महल में रहाए पंहिंजी जेका सोने में सोनी न्याणी हुयसि उन न्याणीअ खे चई त हाणे तोखे जेतिरा बि हार सिंगार करणा आहिनि उहे कर मगर हिन जेको न चवे थो अल्लाह हिकु अल्लाह अल्लाह तो करे बादशाह जे निहार ला तैयार कोने इनके एड़ो पंहिंजे यार में फासा जो मजबूर थी तुझे मोहब्बत में कैद थी वजे ऐं बादशाह जो गुलाम थे तो बादशाह मुखे रंगे छड़ी सुभान अल्लाह वाह सही वाह यानी जटी तक या वडी ॻाल्हि कोने वजीर जी न्याणी हुई आम औरत कोन हुई जेडी महिल उहा हार सिंगार करे इन अल्लाह जे खाइफ बाने दे खुदा जे खौफ रखण वारे बाने दे जो अचे ओ फकीर पंहिंजे मौज में कंदड़ो हेठ लॻो पियो तू लगी सुभान अल्लाह वजीर जी न्याणी हिन पासे को मगर हो जेको पंहिंजे अल्लाह जे इश्क में उनके नज़र आई ॻाल्हि पई चढ़े त का औरत आई या माण्हू अॼु न निहारे कोई सुभान अल्लाह ॾींहं गुज़रिया 4 ॾींहं गुज़रिया मोहलत पूरी थी वई बादशाह घुराए वज़ीर खे बादशाह कमु कोन थियो मोहलत वधायो वरी मोहलत वधी मिली न्याणीअ खे चई अगरि इनखे पंहिंजे मोहब्बत जे जार में न फासाए तो बादशाह तुझे सिर कलम करे छॾींदो हाणे न्याणीअ खे चए मौत जी त मां मरी वेंदसि ने जो न मजबूर थी करे अचे उन नौजवान खे मथो बीही चई त वो अखियुनि खां अंधा कंधु मथे त कर हिकु दफ़ो ॾिस त सही फुले हिकु दफ़े ॾिसण खां पोइ त तोखे ख़बर पवंदी त कंडनि में सुट लॻो पियो हुई गुलाब जा गुल तुंहिंजे मथां पिया आहिनि उन कंदड़ो मथे करण खां सवाइ चयो ओ ॻाल्हाइण वारा कंडा तोखे कहिड़ी ख़बर त मां कहिड़ी गुलनि जी सेज ते सुठो जंहिं वक़्त में उन न्याणीअ ॾिठो त ही कुझु ॿुधण जे लाइ तयार कोन्हे चवेसि थी त निहार भले न पर मूंखे ॿुधाए त सही तोखे इहो एतिरो एतबार कंहिंते आहे उन कंधु मथे न खयो कंधु हेठि करे चई त ही मुंहिंजो एतबार उन करीम रब ते आहे जेको तुंहिंजो बि ख़ालिक आहे जेको मुंहिंजो बि उन न्याणीअ उन नौजवान ने निहारे चयो त हाणे देर देर मूंखे कलमो पढ़ा सुभान अल्लाह जी वहदानियत जो मूंखे कलमो पढ़ा
मां अल्लाह जी वहदानियत ते यकीन थी रखा उन का बाद नौजवान मथे निहारे जैसे देख वर छा दिछुई सुभान अल्लाह छा दिछुई जो तू न मुखे फासाइण आई तू मुझे यार में छोटी फांसी मुझे रात मौत इंतजार क्यों करे निहारे जवे जी तुझे इन यकीन मुझे दिल कैद करे छनिया बेशक तुझो अल्लाह सच्चो आ जो तू पंहिंजे अल्लाह जी दामन छॾण लाइ तयार नहीं मौत कबूल कई फायर कबूल कुर्बान कई मगर दामन नथो छॾी हे असा जो मज़हब कहणो आ जो मुझो पी मुखे थी के तुझे हवाले करे वयो आ इन मज़हब का ये चनिया जे मज़हब में अबे वट थी जी इज्जत भी प्यारी तो सुभान अल्लाह मुझे मुसलमान अल्लाह राह तमाम लंबिया तवीला और तवील न थो वञा बस एतिरो मूंखे ॿुधाइण चाहियो त मुंहिंजा दोस्त जंहिंजे अंदर में अल्लाह जी ज़ात जो ख़ौफ हूंदो आहे जंहिंजे अंदर में अल्लाह जी ज़ात जो इश्क हूंदो आहे मुझे अल्लाह उनके कदे में मायूस कोन हां सुभान अल्लाह हकीकत छोटो मुझे सुने नबी करीम रऊफुर रहीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात के अल्लाह सरापा मौजूज़ो बनाए मोकलियो सुभान अल्लाह मुझे मदीने वाले पीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा दीवानो एक सिफत मुझे करीम मुस्तफा जी सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम उन सिफत ते गालाइण तो चाहिया वहा सिफत आहे वदाइलन इल्लल्लाह बिइज़्निही सुभान अल्लाह जी मखलूक के अल्लाह जे हुक्म से अल्लाह जी तरफ घुराए सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह नबी सरकार ने को शेर हां सही पढ़ो और जो मुद्दे में को शेर पढ़ो आगे समझ में कोन आयो हां सही बात वो तो आगे समझ में कोन आयो हाने तो पढ़ी का के बुधायो हाने ता के समझ में इयो त इहा केड़ी मोहब्बत रही जेका नबी सरकार फरमाई त लगी मूर न उखड़े लगी मूर न उखड़े जाहो सुभान अल्लाह सुभान अल्लाह लगी मूर न उखड़े जाहो लखे लोहार कदिया सवे सोना सुभान अल्लाह लखे लोहार कदिया सवे सोना श्री का सैयद जय हजारे हथोड़न मेघ महबूब चपन सा चोरे हजारे हथोड़न कुछ न कयो सबन सोनारन भी कुछ न कयो पर वहा जका इश्क मोहब्बत वाली मेघ हुई यार जी हिक दीदार जी चपड़न चोरन सा पड़ी मुझे मुसलमान भाव अल्लाह जे ज़ात जो तो इश्क रखियो ही कोने खुदा सा तो प्यार करे दिठो ही कोने जिन अल्लाह सा प्यार करी तो तोखे औलिया अल्लाह समझ में अची वजन जो तो मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा दीवानो आओ जने हाला शहर से भी जो हा त आम तकरीर खान अलग तकरीर करदो हा खबर ना है छो मुझे ज़हन में इहो ख्याल ईंदो आ त हाला जा माण्हू इश्क ऐं मोहब्बत के समझण वारा सुभान अल्लाह वाह सही अजा हिकड़ी ही गाल सच्ची बुधायो जेका दिल हम कबूल कंदी है सुभान अल्लाह हां सही बुधा
हालत वारनि जी जेका सब खां थधी ॻाल्हि मूंखे लॻंदी आहे उहा इहा जेका घोर घोर हूंदी आहे इहा कोन कंदा इहा दिलि जी सुभान अल्लाह इहा जेका न वठा हूंदी आहे इन में माण्हू जो ज़हन मुंतशिर थी अॻियां माण्हू गुम थी वेंदो आहे पर इहे अल्लाह जे महबूब जा दीवाना वेठा हुजनि असां जहिड़ा गुनहगार फ़क़ीर वेठा हुजनि इश्क जी महफ़िल हुजे ज़िक्र जी महफ़िल हुजे पोइ ॾिस कीअं थो ई काफ़िलो मदीने पाक सुभान अल्लाह अल्लाह ताला जे ज़ात कायनात में कमो बेश 1.25 लाख नबी पैदा फरमाया 1.25 लाख अंबिया में चौथा मुझे महबूब मुस्तफा जो मट कोई ना है कायनात के अंदर 1.25 लाख अंबिया में मुझे महबूब मुस्तफा जो मट कोई ना है जितना आसमानी सहीफा किताब आया पर जो कुरान करीम जो मट कोई नहीं सुभान अल्लाह हर नबी की अल्लाह के साथ पंजे कुदरत सा जेतिरो चाहो ओतिरो औलाद अता फरमायो पर मुझे मुस्तफा जे आल जड़ो कोई ना है हर नबी की अल्लाह की ज़ात सहाबी अता फरमाया पर जो मुझे मुस्तफा जे यार जड़ो कोई यार ना सुभान अल्लाह मुझे उस्तजीज हर नबी के अल्लाह जे ज़ात आशिक का फरमाया पर मुझे मुस्तफा जे बिलाल जो मट कोई नहीं मुझे करीम मुस्तफा जो बिलाल निहार चलो ऐ जिब्रील मेराज जी रात हुई महबूबन सा कल हुए महबूबन फरमायो जिब्रील हलिया तो जान प्यारी गई डप लगी खौफ लगी चई महबूब हथे हलंदुस जलंदुस पर जे इते बिलाल हुजेगा महबूब जो हुक्म थे ना त उडामी यार जे कदमन में चुड़ी पवेगा जो इश्क वारो हुंदो आ ओ पंहिंजे सिर जो सागो लागे छॾींदो आ जेको इश्क वारो हुंदो आ अज सुने लतीफ दे वठी हलई जे भाई जोगी थिया जे भाई जोगी थिया कमाओ छद कमाम कोला जे कोलन जा तन जो थी गुलाम तना का तुझो नाम लिख जे लाहूत में जे भाई जोगी थिया जे भाई जोगी थिया संग सभे छले ओदो थी अल्फ जे मन भी मसीह कदे हिता लाहूती लगे रखे गदजी का पड़ी मुझे प्यारा दोस्त अजीज मुझे सोने मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात के अल्लाह जड़ा यार दिना एड़ा खुदा यार के न दिना अल्लाह जे ज़ात जड़ा असहाब महबूब के दिना एड़ा कह नबी के न दिना अल्लाह जड़ा पंजतन पाक जे में खानदान जा बचड़ा मुस्तफा के दिना
एड़ा कंहिंखे बि न ॾिना चओ महबूब जे भजन जहिड़ो को मट नाहे महबूब जे चैन जहिड़ो को मट नाहे महबूब जे आशिक़ जहिड़ो को मट नाहे चओ महबूब जे दीवाननि जो बि को मट नाहे बेशक मट ना है सुभान अल्लाह मुझे महबूब करीम अलैहिस्सलाम जा दीवाना हो मुझे हुजूर जा